जा खेसारी भाई गजब के गाना बनैले बार। ऐसे बोलबम गाना बनल। ई तो लागत कि आइटम सॉन्ग बा जेनियर बोलबम गाना बना दिले बार। हैं पहल के बोलबम एकदम भक्ति नहीं खा बनैले ना, ऐसे ना चली। गाना बनावे के बाद अब बढ़िया बनावो, मार्केट खातिर कुछ हाँ। जब आप 2 मिनट में गाना गई या 4 मिनट में शूटिंग, अखिलेश का जब चोर राइटर के रखबा ऐसा के हुई तो हर मार्केट धसा दी अखिलेशवा। इन्हें के नाम अखिलेश कश्यप। कितना लोग तो कोठो पुत्र कहेला ओकरा के। हाँ मगहिया जवानी सब ये से कहतनी कुछ स्पॉन्स से सीखो, लेट लावो बाकी बढ़िया लावो। कह जाला ना कि सबर के फल मीठा होखेला। तो ऐसे काम करो ऐसा के नाम लोग लेवे। भक्ति के गाना के मतलब कि एकदम मधुर, कान में सुनते ही एकदम रोवाटा खड़ा हो जाए, दिल में एकदम खुशहाली छाए लगे, ओकरा कहल जाला भक्ति गाना। हई तू भक्ति गाना कहत रहो, पी के गांजा एकदम दारू एकदम नशा में रहत रह, झूमत रह, आ द्वार पर गाड़ी रह के शूटिंग करत रह, उससे का भक्ति गाना हुई। हारमोनिया लेके ना तो नाचहू वाला बनावे जाला बाबा हम, बाकी वो तरीके के नाचे वाला बनाओ बुझाइल ना कि हेंग दौड़त रह। ई गाना के का फ्लॉप हुई गाना, ई व्यू तो जाते नहीं खे। उससे तो बढ़िया अंकुश राजा के व्यू गए, उससे बढ़िया रितेश पांडे के व्यू जाता बाबा धाम के। कुछ सीखो अपने से छोटे ब्यास से, सीखो लोग से, सिंगर से, ठीक नू। अब से बढ़िया बनेगा।